तलार शहर जे महबूब सौट, महबूब भा, महबूब दोस्त, मीर आफ्ताब अंसारी जी चूंड आहे। सिंध धरती जे महबूब लेखक अलाह जुड़े कल्होड़े जी ख़ूबसूरत तहरीर। कणकरंगी कथा आहे मोर खंभनि जे रंगनि सां रचाई अथमि। तात जा तारा तंवारिन पिया आखणी जी तरह आहिनि, मुंहिंजा लुड़कनि जा तितर भड़को ॾेई उॾामनि पिया। कंहिं बेवफ़ा महबूब जी मिठियुनि यादुनि सां आबाद गलनि जे ॻोठ तां झोल में झिमी पिया आहिनि अची लुड़क। तॾहिं इहो थोरो अहसासु थियो अथमि त शायदि रुनो आहियां। जा हुनखे पातल हुई तंहिं ज़ंजीर मथे सोचे, कल्ह राति बि रोई पियसि तक़दीर मथे सोचे। राति जी काराण तारनि जी झिरमिर, ज़माने जी डोड़ यारनि जा सॾ, तिखियूं कातियूं मुरकण जा अंदाज़, कंहिंजी हल्की मुर्क जी तबसुम ते तराना थी वियासीं ऐं फसाना थी वियासीं, अहिड़ा जो हाणे कंहिंखां बि लिखिजी नथा सघूं। लगन हुजे त लाहे वठूं, वक़्तु आ वेंदो हलियो, वाहूंदा विया उतर वरिया पर न वरिया त उहे पिरी न वरिया। जिन पिरियुनि जी यादि में ही अखियूं किन अखियुनि खे मयारूं ॾियनि थियूं, इहो चई त अखियुनि ॾिठो पए अखियुनि कुठो पए, कुझु न कुझु बि अखियूं असां जूं। हा साईं, अखियुनि ॾिठो पए अखियुनि कुठो पए, कुझु न कुझु बि अखियूं असां जूं। अखियूं बि अहिड़ियूं अटकियूं जो वरी न भटकियूं, अखियूं बि अहिड़ियूं बखियूं असां जूं। हेल साॻे अंदाज़ सां लाड़ पटनि ते सारियुनि जा लाबारा बि थिया, खेटनि ऐं खरनि ते कूंजड़ियूं बि लथियूं, किन खे के कण बचिया त के ख़ाली खती चने रवाना थिया। शहर जे शॉपिंग सेंटरनि तां ॾाज जा सामान बि ख़रीद कया विया। मेहंदियूं पुसियूं, गीच ॻाया, लाया सजाया थिया, थियनि पिया ऐं थींदा रहंदा, पर असां मां इहो कंहिं बि न ॼातो त कंहिंजी दिलि टुटी, कंहिंजा अरमान अधूरा रहिजी विया। अकनि मथे फुलड़ियूं, ॿॿरियुनि मथे ॿूर, पोइ बि पिरी दूर हला, पोइ बि पिरी दूर हला, पोइ बि पिरी दूर हला, पोइ बि पिरी दूर हला।